ले शुरू होगे मया के कहानी। छालीवुड के शोमैन कहइया सतीश जैन के ये फिल्म ह आज रिलीज होए के बाद से धूम मचाना चालू कर दे हे। हाउसफुल चलइया ये फिल्म के इंतजार दर्शक मन ला बहुत दिन से रिहिस। सतीश जैन के फिल्म के इंतजार छत्तीसगढ़िया मन ला बहुत जोर शोर से रहिथे। संगवारी हो, जय जोहार। जे दिन के इंतजार रहिस हे, वो फिल्म आज हमर बीच आ चुके हे। 5 मई के ले शुरू होगे मया कहानी, जेला बना हे हमर छत्तीसगढ़ के शोमैन कहे जाने वाले छत्तीसगढ़ के मशहूर निर्देशक सतीश जैन जी। तो हम सबसे पहले हमर चैनल में आप मन के स्वागत है सर जी। आप मन के फिल्म ला हमर दर्शक मन के भरपूर मया दुलार मिलत हे, का कहना चाहो? बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया, दिल से शुक्रिया। मैं बहुत खुश हूँ भाई आपसे। बिल्कुल भैया, जैसे नाम वैसने पिक्चर है। ले शुरू होगे मया कहानी, यही कहते ना कि मया करे मयारू मन मा हे विश्वास, कि मया करे मयारू मन मा हे विश्वास, झूमे नाचे धरती, चमकत हे आकाश। वही सुघर प्रेम कहानी आपके पिक्चर में दिखत हे। का कहना चाहू हमर दर्शक मन ला, कैसे बनाना चाहू? दर्शक मन ला बहुत पसंद आइस हे पिक्चर, अभी जो देखे हैं, वो पिक्चर बहुत पसंद आइस हे। तो मैं सब दर्शक मन ला कहूँ, आओ देखो, एकदम साफ सुथरा पारिवारिक पिक्चर है, बहुत बढ़िया। ले शुरू होगे मया के कहानी मा हीरो यूट्यूब मा भैरा कका के नाम से प्रसिद्ध अमलेश नागेश हवे। मोर बर अतना आभार हरे, मैं आभार व्यक्त भी नहीं कर सकूं कि अतना मया दुलार देथे। और मैं आशा करूं कि जैसने हमेशा मया दुलार देथो, आज जैसे हाउसफुल देख के एकदम गदगद हो गए, मोर रोआसी आ गए। तो बहुत बहुत धन्यवाद, मोर तो शब्द नहीं है बोले बर। ले शुरू होगे मया के कहानी के हीरोइन हवे इल्सा घोष। सब जगह हाउसफुल जा रहा है, पिक्चर सुपरहिट हो चुकी है। तो thank you so much इतना प्यार और इतना आशीर्वाद देने के लिए आप लोगों का, क्योंकि बहुत मेहनत लगता है एक फिल्म बनाने के लिए। हमें ही पता है, हम जब देख रहे थे वो सीन, हमको पता है कि बिहाइंड the scenes क्या क्या हुआ। हाँ, माइंड में चला, ये वाला सीन में ये हुआ, ये वाला सीन। बहुत मुश्किल का सामना करना पड़ता। जैसे कि मैं यूट्यूब में हमेशा वीडियो बनाता हूँ, तो नॉर्मल से मोबाइल धरे चालू, बट यहाँ कितना मेहनत करते हैं, वो पर्दा में आसानी से हमन बैठ के देखते हैं। मतलब जतका हमर मयारू मन बर अतना मेहनत करके डायरेक्टर, प्रोड्यूसर और जितना तमाम आर्टिस्ट रहते हैं, वो मन अतना मेहनत करते हैं, जेला चंद सेकंड में आप मन देख के हंसा गुजारे के प्रयास करते हैं। तो फिर तोर हाथ मा मोर हाथ है, फिर काबर घबराना, जाना जाना है ना, तोर दिल के तीर तीर मोला जाना है ना, जाना जाना है ना, हमारी फिल्म देखने जाना है ना। ले शुरू होगे मया के कहानी के निर्माता छालीवुड ला कई ठन सुपरहिट फिल्म देवइया छोटे लाला साहू हरे। हमर छत्तीसगढ़ में बड़ सुघर फिल्म लगे हे, जेकर नाम है ले शुरू होगे मया के कहानी। तो आवो गोठ बात करथन हमर ये फिल्म के निर्माता छोटे लाल साहू जी, जेन बड़ा सुघर सुघर सुपरहिट फिल्म दे चुके हैं, मत झन पगली फंस जबे, चल हट कोनो देख ली, ऐसे फिल्म दे चुके हैं। तो आवो बात करथन हमर छोटे लाल साहू जी से कि ये फिल्म हमर दर्शक बर कतिक खास है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आप मन ल मैं बताना चाहत हूँ कि हमर ये पिक्चर ले शुरू होगे मया के कहानी, ये पिक्चर आज लगभग 18 सेंटर में चालू हो गए है। और पब्लिक मन के रुझान, एकर गाना ल तो अतका मया दुलार दे हे, एकर सीमा नहीं, बहुत ही दिन, बहुत समय, कम समय में बहुत गाना हिट है। तो सब आप मन के मया दुलार हरे और दर्शक मन के मया दुलार हरे। तो उम्मीद है आप मन ला, मतलब उम्मीद है कि ये पिक्चर अभी हर झन पगली तक आप मन ला बहुत मजा आएगी, बहुत पसंद आएगी।